तामाङ काइदेन चिनारी डाम्फु पेङदोर्जी आखेसे सेङ थान्‍बा य्‍हाङ तामाङला रिमठिम जे सुम मेन्‍दला फुलेसे तेन थान्‍बा। स्‍यार्लो नुप्‍छाङ छ्‌योछ्‌योरी ठामसे स्‍युबा ज्‍योज्‍यो आले नाना आङा बेनादान चु मेन्‍दला फुलेला स्‍टुडियोग्‍यामसेन लास्‍सो फ्‍याफुल्‍ला। रोजगो तिनीलके ताङरी चा ङाइ ज्‍यबा ज्‍यबा य्‍हाङला तामाङ फिल्मला वाइ, तामाङ आल्‍बमला वाइगदे बतासी तिलाइ अधि घण्‍टा धोना ह्राङनीदा मनोरञ्जन दोन्‍बा उद्देश्य थोतासी दोखसी जिन्‍बा मुला। ङा हिन्‍ना ह्राङलान ह्रो सुनिल। रोजगो दाते चाबसम गोर्गी वाइ थान्‍गे म्‍हन्‍जी रामबाबु योन्‍जनना खर्चा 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 सिक्‍का गे भिबा गोर्गी चु वाइ। राम्‍बा योजना चु व्‍हाइ लिच्‍छा तप्‍पे नन्‍दके ताङरी ढेन्‍मुला। रोजुगु ह्राङनीदेन छ्‌याम लामा ल्‍हेङ्मो भन्‍दाएनोन खोर्की व्‍हाइ थान्‍गे म्‍हन्‍जी। दाते ङाइ बसी खबा मुला, ज्‍यो च्‍याङ्बाला बिहेरी भिबा मुला। साँच्‍चिन चु ता कोबा मुला चन्द्रकुमार दोङदेन छ्‌याम इन्दिरा नाना गोलेसे भिसम तिरेम च्‍यागे चु ज्‍यो च्‍याङ्बाला बिहेरी भिबा व्‍हाइ। चु ता संगीत लबा मुला कुबेर सिंह दोङसे। चु एल्‍बम हिन्‍ना तिङसु क्यासेट एल्‍बमग्‍यामसे भिसम चुला भिसिडीनोन बजाररी खसी जिन्‍बा मुला। दारेम चा भिसम ह्राङनीला ङोन्‍छाङरी खोर्की चु ज्‍यो च्‍याङ्बाला बिहेरी। ज्‍यो च्‍याङ्बाला बिहेरी धन्‍दीबा सोसी ङा खबा। ज्‍यो च्‍याङ्बाला बिहेरी धन्‍दीबा सोसी ङा खबा। ङालाए उमेर यो जिन्‍जी, ङादाए तिङरो च्‍यागबा। खाल्‍लाइ मुजिवा चुरी क्या उमेर योबा मैच्‍याङमी। ज्‍योन गाउ ङामरी ताम पाङ्‌गे, सेम ढिक्‍क सामी भोर्सीनी। ज्‍योन गाउ ङामरी ताम पाङ्‌गे, सेम ढिक्‍क सामी भोर्सीनी। छ्‌याल्‍गिला ङनी रोकाते, ओइ चामा सर सोमामी। छ्‌याल्‍गिला ङनी रोकाते, ओइ चामा सर सोमामी। कुटिसी टिसी आतजी गो, ह्राङदाइ चङसर तोमामी। सस्तोदेन महँगो बितासी छन्‍टी आतोःला नाबा। तिनीला लगन ज्‍यबा मुला रो, निबारी ङिन्‍सम तयार तउ। तिनीला लगन ज्‍यबा मुला रो, निबारी ङिन्‍सम तयार तउ। लिमिएला जेवन टिम रिक्पा मुग्‍याम खाह्रङ्बा? लिमिएला जेवन टिम रिक्पा मुग्‍याम खाह्रङ्बा? एसे कतमन ब्‍योन धम्‍सै स्‍याप्‍नोन आखम ङा ह्रङ्‌बा। धन्‍दाम सुर्ता लादो म्रेन्‍नान ख्‍वाला ङा सोते। गेदे दन्‍सी सोखम्‍सम उवार मुला कते तोते। जे जन्सी सोखम सम हुवार मुला गाते तोःजे। चु ज्‍योज्‍याङ्बाला बिहे भिबा व्‍हाइ लिच्‍छा तप्‍पे न्‍हङदके ताङरी ढेन्‍मुला। रोजुगु ह्राङनीसे भर्खर च्‍यासी स्‍युबान गेन मुला भिसम चु गिन्‍ना एफएनओ मिडिया हाउसला स्पोन्सररी एनटिभी 2 री चेखेन य्‍हाङलान तामाङ ग्‍योइला गेताङ मेन्‍दाला फुले। रोजुगु तप्‍पे न्‍हङले ङोन्‍छार गोर्की व्‍हाइ थान्‍गे म्‍हन्‍जी। दाते ङाइ भसी खबा मुला, ए होइ आम्‍माइ भिबा मुला। चु एल्‍बम मेन्‍दो फोले क्यासेट एल्‍बमग्‍यामसे मुला भिसम ङिन्‍ना चु तक्‍कोबा मुला, सोनिया लामासे ए होइ आम्‍माइ तिनी ङादा चु तिल दाजी भिबा मुला। साँच्‍चिन सोनिया लामादा तिलाइ तबा ङिन्‍नो।